जोहार रौरे मन का स्वागत करथो रौरे मन का चैनल जोहार अंडमान। आज रौरे मन के एक एगो नारियल गाछ के नारियल गाछ में चढ़ के रौरे मन के दिखाबू कैसे नारियल रहे, डाब का के कहन का का मिलेल, इ नारियल गाछ का का फायदा है। तो वीडियो का अंत तक बनल रहबा और चैनल के अगर चैनल में नवा है तो सब्सक्राइब कर लेवा और वीडियो के अंत तक बनल रहा। तो चला हमें नारियल गाछ में चढ़ो। नारियल गाछ चढ़े के लगिन दुई गो गमछा कर दरकार होल, एक गो गोड़ में बेड़ी बना के लगिन और एक गो हाथ में सपोर्ट लगिन। ये देख ऐसन ऐसन बैलेंस बना के चढ़े खोल। तो रौरे मन से अर्जी है कि इके बिल्कुल भी एक्सपीरियंस कोनो ट्राई ना करबा, बहुत रिस्की वाला होई ओहे लगे मुरुक रिस्क वाला काम है के ओहे बिल्कुल भी ट्राई ना करबा। मोर बेसी एक्सपीरियंस है ओहे लेकिन मैं रौरे मन के दिखात हो कि कैसे चढ़े ना उतरेन के की। मुरुक बड़का गाछ है ओहे लेकिन रौरे मन के मोए ठीक से दिखाई नहीं पा रहा थो और मोर कैमरामैन का बेसी एक्सपीरियंस न खे कि कैसे जूम करके लेकिन ओहे लेकिन तो रौरे मन के मैं नीचे उतरे कर पाछे में रौरे के मन के देखाबू कि काका मैं गाछ से तोड़ के उतरा हूँ। तो फाइनली मैं गाछ से उतर गेलोक। अब रौरे मन के दिखाबू कि मैं गाछ से काका तोड़ के उतरा हूँ। तो ये देखा डाब के हमें डाब कहे, रौरे मन नारियल कहा। डाब का होल नारियल से पहले जो होल जेके जेके हमें पानी पियल और एकर मलाई खेल के हमें डाब कहे। और ये है के नारियल जेके छील के हमें मार्केट में बेचेला। तो चला एक तो छोटका गाछ से मैं एक डाब तोड़ो और ओके काट के मैं देथो, किसन काटे नु के दिखाथो। ये के डाब जो मैं छुआ लगेन काटू। डाब पानी के पिए कर पाछे डाब के फायर के मलाई खाए तो मैं डाब के फायर देथो और मलाई खाए के लेकिन देथो। इससे फायर के मलाई के खाएं तो ये के मलाई। अब मैं रोरे मन के नारियल के सन छिलन छील के देखा थो। एक सबल रहे, सबल के भूमि में गैड़ देन और उकर सबल में सन जोप जोप के छिलका के निकलान और मार्केट में बेचे के लिए। तो ये देखा एक ठुक मोय छील दिलोक नारियल के। ये देखा इसन रहल नारियल जेके हमें मार्केट में बेचे के लिए गेल। अंडमान में नारियल के किलो में बेचे ना, एखन का रेट है 24 या 28 रुपया पर केजी लेकिन आहे। रौरे में नारियल के छील के और खुरेच के इकर मिठाई भी बना के पड़ल और चटनी वगैरह भी रौरे मन इकर से बना के पड़ल। तो एक ठो नारियल के मैं खुरेचो मिठाई बना के लगे तो ये दिखा तो रौरे मन के। नारियल खुरचे कर पाछे जो खोपड़ा बैठ जल जेके हमें अंडमान में नरोटी कहे, ये भी बहुत काम आवल। ये देखा ई नरोटी इकर में इके आइक सलका कर भी काम आवल। अब पुराना जमाना में जब आयरन पेटी नहीं आ रहा इलेक्ट्रिक कर, तब यह नरोटी के हमें जला जला के आयरन करत रही। यह नरोटी के जलाए के आदमी मन रेस्टोरेंट में बेचत रहे हैं कोयला बना के और एकरे में रेस्टोरेंट में बहुत सारा डिशेस वगैरह एकरे से बनल। और आज के डेट में इकर बहुत सारा हैंडीक्राफ्ट बनल जो रौरे मन अगर अंडमान आबा तो यहाँ कर जो भी एम्प्लॉय में है ओकर में रौरे मन इकर हैंडीक्राफ्ट बन के देखे के पारबा। आप इकर छिलका के देखो, ये छिलका भी वेस्ट नहीं जाए। ये का काम आवल कल से सांझ के जब मच्छर चाबेल उ टाइम में इकर छिलका के जला के धुंगिया करें। अब बारी है डैर कर। डैर का काम आवल कहल से भात तीन रांधे के लगिन काठी लेखनी के सुखाए के जलाए कर काम आवल। और इकर पत्ती से बढ़नी बनल झाड़ू। और ये देखा इकर पत्ती कर बढ़नी यानी झाड़ू। और ये देखा पेत कर चूड़ी जो सिर्फ और सिर्फ हमार आदिवासी मन है बनान और मार्केट में इकर डिमांड है और हमार आदिवासी मन चूड़ी बना बना के इके बेचें। अब पारी है गाछ कर। ये जो देशो थे इतना मोटका से गाछ, ये गाछ भी वेस्ट नहीं जाए। इके घार बना के लगिन, घार कर जो वाल प्लेट कैंची इकर लगिन बहुत बढ़िया काम आवेल। अगर पानी नहीं लगी होने से ये सालों साल टिकेला, बहुत मजबूत रहेल इकर गाछ कर काठी मन। तो ये देख रहा नारियल गाछ कर फायदा, जड़ी से लेकर सिरा तक हर एक एक चीज कोनो न कोनो काम आवेल। तो ये है के नारियल गाछ कर फायदा वाला कोनो चीज जो रौरे मन के में थोड़े बहुत बता लोग। वीडियो बेस लगलक तो एक ठो लाइक शेयर कमेंट कर देवा। फिर से कोनो नवा वीडियो को संगे रौरे मन से भेंट मुलाकात हुई, तब तक लेकिन धन्यवाद, जोहार।